want you to show me how to get to know someone like you, someone like you. I want you to know me, 'cause I know then you'll see we could be true, we could be true. I want you to see what I see. जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर पीआर कंपनी यूट्यूब चैनल म। तो संगवारी हो, आज के हमर जेन वीडियो शूट होही, ओह होही कारी डोंगरी के ऊपर। अउ ए कारी डोंगरी जेन हे, अपन मुंगेली जिला म आथे, लोरमी ब्लॉक पड़थे एखर। अउ आप मन जैसे आहू, त मुंगेली से आप मन ला लोरमी आए ला पड़ही, जेन ह 30 किलोमीटर के अंतराल हे। अउ आप मन ह लोरमी से सीधा खाम्ही पहुँच के, खाम्ही वाले रोड से आप मन ह यहाँ तक पहुँचहू। त ये जेन पड़ही कारी डोंगरी ह, ये ह आप मन ला पड़ही लगभग 20 किलोमीटर के आसपास। तो संगवारी हो, हम आप मन ला आज पूरा कल्याणी देवी मंदिर के सैरिंग करवाबो। ऊपर में विराजमान हे कल्याणी देवी मंदिर, जेन ह ओखर हम पूरा आप मन ला वीडियो देखाबो। त आप मन ह हमर चैनल म नया हव, त हमर चैनल ला जरूर से जरूर सब्सक्राइब करहू, लाइक करहू अउ अपन संगवारी मन संग शेयर करहू। त चलो संगवारी हो, देरी नइ करन, चलथन वीडियो ल देखथन। त संगवारी हो, हमन पहुँच गे हन बावा डोंगरी, जेन ला कहे जाथे कारी डोंगरी, अउ जिहाँ विराजमान हे कल्याणी देवी। त हमन आप मन ला पूरा ऊपर तक के लेके जाबो। त हमर वीडियो ला स्किप मत करहू, वीडियो ला पूरा देखहू। त चलो हम आगे बढ़थन अब। कल्याणी देवी मंदिर के जेन भी सेवा समिति हे, जेन भी एमा के अध्यक्ष हे, इंखर मन के जानकारी इहाँ मिल जाही। अउ देख सकत ह संगवारी हो, एह हनुमान भगवान के मंदिर हे। जस्ट आप मन ह पहिली चढ़हू सीढ़ी, त शुरुए म आप मन ल मिलही। एखर बाद जस्ट बगल म हवय भैरव बाबा के मंदिर, इहाँ भैरव बाबा विराजमान हे। अउ चलथन संगी हो हम आगे। त संगवारी हो देख सकत ह, इमन हमर पटेल भैया हे। इंखर मन के स्टूडियो लगभग हर साल इहाँ लगथे अउ एक स्टूडियो अपन डोंगरीगढ़ म भी लगथे। अउ आप मन अगर कारी डोंगरी आत हव, कल्याणी मंदिर, त ए स्टूडियो म जरूर से जरूर आहू, फोटो खिंचवाहू एक बार, एकदम यादगार फोटो रहिथे। नांग गुफा, आप मन ह जब बावा डोंगरी आहू, त आप मन ल शुरुए म जब सीढ़ी चढ़हू, त हनुमान भगवान के मंदिर के बाद आप मन ल नांग गुफा मिलही। आप मन ह ए नांग गुफा म जरूर आके देखा। देख सकत हव, इहाँ शिव जी हवय, नांग जी हवय। अउ जस्ट एखर बगल म आप मन ह देखहू, त सरस्वती मैया जी के यहाँ पास विराजमान हे, जिहाँ जोत जलत हे। त चलथन संगवारी हो, हमन ह ऊपर अउ देखथन ऊपर वाले भाग ला। देख सकत हे बेंदरा मन ह कइसे बइठे हे इहाँ, इनला बहुत मजा आत हे खाए पिए म, अउ आपो मन ह आके इनला खिलाहू। अउ हम पहुँच गेन संगवारी हो, बीच म ए मंदिर पड़ही संगवारी हो, एहू मंदिर ह जेन ह अभी-अभी निर्माण होइस हे, इहाँ भी माता रानी के विराजमान हे। तो देख सकत ह संगवारी हो, इहाँ के सीढ़ी ला पूरा पहाड़िए पहाड़ी म जोड़ के बने हे अउ इहाँ आसपास के नज़ारा बहुत अच्छा हे, बहुत खूबसूरत नज़ारा हे। पूरा ऊपर से आप मन ह जितना भी आसपास म खेत हे, तालाब हे, ये सब चीज़ ला देख सकत ह। अउ सबले अच्छा जगह, एकदम ए यादगार जगह संगवारी हो, देख सकत ह सीढ़ी ला, जेन एकदम सटीक हे। इहाँ से सिर्फ ऊपर से एके आदमी आ सकत हे, फिर एके आदमी जा सकत हे। ये सीढ़ी आप मन बर बहुत यादगार रही, जब आप मन ह बावा डोंगरी आहू कल्याणी देवी मंदिर त। आप मन देख सकत ह संगवारी हो, कल्याणी देवी मंदिर के आसपास के पूरा नज़ारा हम आप मन ला कैमरा के माध्यम से दिखात हन। अउ ये मेन कल्याणी देवी के मंदिर, जिहाँ बाबा जी बैठे हे अउ देख सकत ह प्रसाद देत हे अउ आप मन ला साक्षात दर्शन होत हे। ये बीचों बीच हवय संगवारी हो, जेन कल्याणी मंदिर, अउ ओखर पूरा चारों तरफ आप मन घूम के यहाँ नज़ारा देख सकत हव मंदिर के आसपास पूरा। त ज्योति कक्ष ल देखबो और यहाँ छोटे से ए बार गणेश जी भी बैठा हे। पिछले बार ये विराजमान नहीं रहिस हे, लेकिन ए बार विराजमान हे। त चला संगवारी हो, अंदर ला देखथन, जिहाँ ज्योति कक्ष हे। अउ यहाँ लगभग 200 ज्योति जले हे। त चलो अंदर के नज़ारा ल देखथन अउ पंडा मन से मिलथन। तो देख सकत हो संगवारी हो, कितना अच्छा दिखत हे। ये हमर छत्तीसगढ़ के एक बहुत बहुत बड़े आस्था के केंद्र है जोत जंवारा मन। तो ज्योति ल देख सकत हो, कितना अच्छा जलत हे। यहाँ घीव जोत भी जलत हे और तेल जोत भी जलत हे संगवारी हो। तो आप मन जब भी बाबा डोंगरी आहू, कल्याणी देवी मंदिर, तो ऊपर म आहू, तो ऊपर म ज्योति कक्ष है, ओला जरूर देखू। बाबूलाल, बाबूजी, कब ले आप मन ह यहाँ ये करत हो, ये वाले काम? शुरू से। लगभग के वर्ष होत हे? 19। 19 से। हाँ, शुरू से स्टार्ट होइस हे ना। हाँ। ओकर से। और यहाँ के जो सीढ़ी है, वो कितना होही, लगभग सीढ़ी कितना होही आप मन के ख्याल से? 300 से ऊपर ना? हाँ। चलो ठीक है, धन्यवाद। तेलीखामी से आप मन यहाँ आए हो, पहली बार है कि वो आ चुके हो? नहीं, कई बार आ चुके हो। यहाँ आए के बाद कैसे लगथे आप मन ला यहाँ के माहौल? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया ना? ठीक है, आप मन अपन फैमिली के संग में आए हो? हाँ, हाँ। चलो ठीक है, तो आप मन शाम कन देखू, हमर चैनल में वीडियो डल जाही आज के, पीआर कंपनी। और वहाँ आप मन ला खुड़िया के ऊपर भी एक वीडियो मिलही, खुड़िया वो आसपास के सब की वीडियो मिलही, जेन ड्रोन कैमरा में शूटिंग होय। ठीक है, ठीक भैया, धन्यवाद। पीआर कंपनी खुड़िया लिखो ना, सबसे ऊपर में आ जाही। तो देख सकत हो संगवारी हो, ये हवय हवन कुंड। यहाँ जेन रोज हवन किए जाथे। और ये देख सकत हो खुड़िया बांध के नज़ारा यहाँ से दिख सकत हे। आप मन पूरा आसपास के पूरा पहाड़ी वातावरण सब ला देख सकत हो संगवारी हो। और एकर साथ साथ यहाँ पानी के भी सुविधा है। त भैया हो, आप मन ह कहाँ से आए हो? तखतपुर। तखतपुर से। हाँ। तो पूरा फैमिली के संग में हो कि दोस्त मन संग हो अपन? दोस्त। दोस्त मन संग। ये आप मन के पहली बार ये कारी डोंगरी है कि सात बार हो। खुड़िया घूमे हो आप मन? हाँ, घूम चुके हो ना? हाँ, बचपन। कैसे रहिस नज़ारा खुड़िया के? खुड़िया के नज़ारा भी बहुत बढ़िया है। और ए साल रिकॉर्ड टूट गए खुड़िया के। हाँ। आप मन ह चाहू त हमर यूट्यूब चैनल में आके वीडियो देख सकत ह, डले खुड़िया के ऊपर भी। और यहाँ जेन है आप मन ह एक आस्था लेके आए हो, हाँ। है कि नहीं? हाँ। बहुत बड़े आस्था होही आप मन के प्रति। हाँ। ठीक है, ता धन्यवाद आप मन के, और आप मन हमर चैनल में आओ और हमर चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो। ठीक है। त हमन ह घूम डरेन संगवारी हो पूरा ऊपर ला, कल्याणी देवी मैया जी के दर्शन कर डरेन और आसपास के हम नज़ारा भी देख डरेन, जेन बहुत अच्छा लगिस। और हमन ह नीचे पहुँच गए हन और नीचे म आप मन जब आहू त नीचे म सिद्ध बाबा आश्रम हे, आप मन सिद्ध बाबा आश्रम में भी आ सकत ह, देख सकत ह। हम आप मन ला ये नज़ारा दिखात हन सिद्ध बाबा। और सिद्ध बाबा आश्रम के जस्ट बगल में दुर्गा जी के बहुत अच्छा मूर्ति है और बहुत अच्छा विराजमान है। तो चलो हम देखथन दुर्गा मैया और हम मिलबो, यहाँ एक नया बाबा बैठे है। अभी बाबा जी के बात ला सुनथन का कहत हे। It's a losing game. It's a losing game. But this time it's more than another love war. This दादा, आप मन के? अयोध्या प्रसाद मरार, उरई कछार, सिद्ध बाबा आश्रम के रहना। कब से आप मन यहाँ बैठत हो? ये सन 93 से शुरू है, वहाँ से आते जाते हैं बेलगहना सोनकुंड से। हाँ, हाँ। और भगवान के प्रति आपका बहुत आस्था है? वो उन्हीं का कृपा है। उन्हीं का कृपा है। मेरी कृपा तुम्हारी रघुनंदन, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। अच्छा, तो आप मन ला कैसे लगत है यहाँ बैठ के कुछ? स्वर्ग लग रहा है, स्वर्ग। स्वर्ग लगत ना? ठीक है, तो आप मन इसने भक्ति मन लीन रहू हमेशा? अरे यार, ऊपर वाले के जैसे मर्जी, आज वर्तमान सत्य है, काल तो मृत्यु है। अच्छा, तो धन्यवाद महोदय। आपका खुशी हमारा खुशी।